सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल 3000 युवा सभे से करतन बातचीत। इसरो कल पृथ्वी अवलोकन उपग्रह के अंतरिक्ष में भेजत। बजट में बिहार के शून्य ब्याज पर 1 लाख करोड़ के भेटाएत लोन। बाढ़ के अस्थायी राहत लेल स्पेशल पैकेज भी भेटा सके है। नई दिल्ली विश्व पुस्तक मेला के उद्घाटन शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान भारत मंडपम में कैलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के भारत रत्न देवे के मांग केसी त्यागी और बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतन मांझी कैलका है। भारत के सीडीएस कहलन कि ऑपरेशन सिंदूर बदल देलक पाकिस्तान के संविधान। राउरकिला में 9 सीट वाला एगो निजी एयरलाइंस के विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, 6 यात्री हो गए घायल। अयोध्या राम मंदिर परिसर में एगो कश्मीरी युवक नमाज पढ़े के कोशिश कैलक, साथे साथे धर्म से जुड़ल नारा भी लगौलक। ओकरा कर लेवल गेल गिरफ्तार। कैमूर अभयारण्य के 62.5 डिसमिल जमीन के खरीद बिक्री कैल गेल, बाद में दखिल खारिज भी हो गेल। नोटिस भेटैला पर रजिस्ट्रार और सीओ साधले हत चुपी। ईरान में हिंसा और तेज हो रहा है। यानी अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि इराक रहे सावधान। उन्हें ट्रंप कहलन कि ग्रीनलैंड के ताकत से कब्जा लेवल जाए। मिसिसिपी में फायरिंग होल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान कैलन है मिसाइल के परीक्षण। अमेरिका जब्त कैलक रूसी तेल टैंकर, जेकरा में से निकललन यूक्रेनी नागरिक। न रहलन पूर्व विधायक और स्वतंत्रता सेनानी खलीस के बेटा डॉक्टर राजकुमार। गया जिला के तापमान कल 4.2 डिग्री आंकल गेल। जब कनकन्नी बढ़ल तब गया जी में अलाव के संख्या कमा देवल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 594 के आयोजन कैल गेल। ई काव्य संध्या समर्पित हल डॉक्टर मंजू करण के, जिनकर नौमी तिथि हल। ई अवसर पर अंजू कुमारी के भेटायल डॉक्टर मंजू करण नारी सम्मान 2026। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच पहिलका वनडे मैच आज। डब्ल्यूपीएल में गुजरात जायंट्स बेडनियर्स के 10 रन से हरा दिलक। नीरज चोपड़ा को अपन कोच जॉन जिलेस्की से करार खत्म कर लेलन। उन्हें मलेशिया ओपन में पीवी सिंधु सेमीफाइनल में हार के मुंह देखलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कहूँ कहूँ कनकन्नी अभी बढ़ सका है। ठंडा से बचथिन। चल चले एक बार फिर से अपने सरहे के भुलेटन काका के राम राम।